बदलाव आने की नई शुरुआत। न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज आल पंचायत कांफ्रेंस तरफा कुछ मंगां चुक्की गेदियां। केह् कुछ मंगां, इं'दे कन्नै अज्ज जानचै। सर, अज्ज तुं'दियां केह् मंगां न? गल्ल एह् कि में मीडिया माध्यम दे नाते कन्नै में तुं'दा बहुत ज्यादा धन्यवादी आं, ताकि मेरी जेह्ड़ी आवाज जेह्ड़ी अपनी पंचायत दी, अपने पूरे ब्लाक दी, ओह् आवाज जेह्ड़ी ऐ तुं'दे थ्रू जेह्ड़ी ऐ सरकार तक पुज्जै। और इ'नें जित्थों तक तलक ऐ कि बीडीसी दा जिन्ने बी अज्ज तक प्लान बने, और इं'दी इक कौंसल होंदी ऐ, जिन्ने बी सरपंच न, साढ़े ब्लाक दे अंदर छे सरपंच न और इक बीडीसी ऐ। और बीडीसी दा फर्ज बनदा ऐ कि छे सरपंच बलाइयै कोई बी अगर प्लान बनदा ऐ, तो ओह्दे मताबक बाकायदा रेजोल्यूशन पाइयै गै प्लान बनदा ऐ। लेकिन अज्ज तक इ'नें कोई, जिन्ने बी, जदूं दी बनी दी ऐ, बीडीसी इलैक्ट होई दी ऐ, इक बी प्लान जेह्ड़ा कौंसल गी नेईं बलाइयै बनाया। और में बीडीओ साहब गी पुच्छेआ, में, "सर, गल्ल एह् ऐ, एह् जेह्ड़ा एस्पिरेशनल ब्लाक, डेवलपमेंट ब्लाक जेह्ड़ा, एह्दा करोड़ रपेऽ दा जदूं तुसें प्लान बनाना हा, तो कम से कम कौंसल गी बुलाना चाहिदा हा।" ओह् आखदे, "किश कम्म ऐसे बी होंदे जेह्ड़े इमरजेंसी होंदे न।" में आखेआ, "एह्दा रेजोल्यूशन दस्सो।" "ऐ जी, रेजोल्यूशन जेह्ड़ा अकाउंटेंट के पास है।" में अकाउंटेंट कोल पुच्छेआ जी ऐ, में आखेआ, "गल्ल सुनो, एह्दा रेजोल्यूशन दी कापी ते दस्सो, मिगी पता लग्गै भी कम से कम कौंसल गी बुलाया कीता ऐ ते तुसें इ'यां गै बार-बार।" आखेआ जी, "अज्ज तक असें कोई रेजोल्यूशन नेईं पाया।" और एह्दे अज्ज तक जेह्ड़े बी कम्म कीते असें, बकायदा बीडीसी दे ओह्दे do letter दा मताबक असें प्लान सारा कम्म रक्खने आं। इक कानून दे खिलाफ ऐ। अगर सरकार पैसा देआ दी ऐ, में ते बहुत ज्यादा धन्यवादी आं सरकार, सेंटर सरकार दा, कि पैह्ली बार पंचायतें अंदर इतना बड़ा पैसा मिलेआ। अज्ज तक जिन्ने बी एमएलए बने जां एमपी बने, और असेंगी ब्लाक परगवाल, अपने पूरे ब्लाक दे अंदर हर पंचायत, हर वार्ड दे अंदर ऐसा पैसा नहीं लग्गेआ। एह् पैह्ली बार पंचायतें दे अंदर इक थ्री टायर सिस्टम बनेआ। में ते शुक्रिया अदा करना प्राइम मिनिस्टर साहब दा और गवर्नर साहब दा और अपने अमित शाह दा कि जि'नें इतना बड़ा पैसा देइयै इक अधिकार दित्ता पंचायतें अंदर कि स्हेई डेवलपमेंट जेह्ड़ी अपने ब्लाकें दे अंदर होऐ। लेकिन थ्री टायर सिस्टम लागू नहीं जेह्ड़ा होआ, लेकिन ओह्दी कानून दे मताबक इ'नें नेईं, ओह्दे मताबक रेजोल्यूशन नहीं पाया, ना पुच्छेआ तक अज्ज तक कौंसल मैंबरें गी, सरपंचें गी, ते कि इ'नें जो बी कम्म कीता do letter दे मताबक ऐ, जिस तरह कन्नै असेंगी डिपार्टमेंट ने दस्सेआ कि do letter दे मताबक असें प्लान बनाए। जिसलै असेंगी पता लग्गा, में बकायदा 5 तरीक दे मेमोरेंडम दित्ता, में आखेआ प्लान कैंसल होना चाहिदा, दोबारा प्लान बनाओ। और अज्ज तक जिन्ने बी प्लान बने, पिछले जिन्ने बी प्लान बने, इ'नें इ'यां गै do letter दे मताबक गै प्लान बनाइयै ओह्दे जेह्ड़े कम्म जेह्ड़े होए। लेकिन तुं'दा आखना मतलब एह् ऐ कि पैसा आवा दा, कन्नै सेंट्रल गौरमेंट बी मदद करा दी थ्री टायर सिस्टम गी मजबूत करने ताईं, लेकिन कुतै ना कुतै जेह्ड़ी कमी आवा दी, ओह् प्रशासनिक जेह्ड़ा हल्का उत्थै आवा दी। एह् ऐसा ऐ कि प्रशासन जेह्ड़ा ऐ, डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ, ओह् परवाह नहीं समझदा सरपंच दी। ओह् चांह्दा कि बीडीसी कन्नै मिलियै अपनी तानाशाही करियै ओह् प्लान जेह्ड़े बनांदे न, लेकिन उस तानाशाही गी रोकने लेई असें अज्ज जनाब हुंदे माध्यम कन्नै, मीडिया दे माध्यम कन्नै अपनी आवाज जेह्ड़ी डीसी तक पहुंचाना चाह्न्ने आं और एलजी साहब कोल बताना चाह्न्ने आं और प्राइम मिनिस्टर गी आखना चाह्न्ने आं कि अस तुं'दा बहुत ज्यादा धन्यवादी आं जेह्ड़ा तुसें हर बी ब्लाक दा पंचायतें अंदर पैसा दित्ता, लेकिन ओह् स्हेई तरीके कन्नै नेईं लग्गा दा। स्हेई आइना जेह्ड़ा ओह् बकायदा ओह्दे जेह्ड़ी बी ओह्दी प्लान दे मताबक कम्म करने चाहिदे, एक्ट दसदा, उस एक्ट दे मताबक कम्म करना चाहिदा, ओह् नेईं होआ। तुं'दा केह् गलाना ऐ कि तुं'दा केह्-केह् दिक्कतां आवा दियां न जे कि अस स्हेई तरीके कन्नै तुस कम्म नेईं करी पा दे? दिक्खो जी, एह् पंचायत कांफ्रेंस दी तरफ बड़ी जदोजहद करने दे बाद जेह्ड़ा J&K च थ्री टायर सिस्टम लागू होआ ही, जेह्ड़ी 73 अमेंडमेंट दे तैह्त जेह्ड़े साढ़ियां पंचायतां अग्गें जेह्ड़ियां थ्री टायर सिस्टम कम्म करने लगा। लेकिन बड़े अफसोस कन्नै एह् गल्ल आखना पवा दी ऐ कि अज्ज कोई बी जेह्ड़ा एह् उसी फालो नेईं करै दे। बीडीसी जेह्ड़ा अपनी मर्जी कन्नै प्लान बना दे न, डीडीसी अपनी मर्जी कन्नै प्लान बना दे न, और जेह्ड़े बी उं'दे कौंसल दे मैंबर न जां सरपंच जेह्ड़े न, ओह् बीडीसी दी कौंसल दे मैंबर न, लेकिन उ'नेंगी जिसलै उ'नें प्लान बनाना होंदा, कोई इंफॉर्मेशन नहीं, कोई उ'नेंगी बुलाया नहीं जंदा और ना उं'दे कोई साइन लैते जंदे, ना कोई रेजोल्यूशन पास कीता जंदा। तो साढ़ी सरकार अग्गें पुरजोर अपील ऐ कि एह् जेह्ड़ा इसी स्हेई तरीके कन्नै लागू करवाया जा, ताकि जेह्ड़े बीडीसी ऐ ओह् सरपंचें गी कॉन्फिडेंस लेइयै और इ'यां गै डीडीसी जेह्ड़े सारे पंचायतें दी अपनी दी जेह्ड़े मद्देनजर रखदे होई अपना प्लान बनान, ताकि ग्रास रूट लेवल उप्पर जेह्ड़ी ओह् डेवलपमेंट होई सकै। एह् जि'यां साढ़े कोल इक बुक ऐ, एह् पंचायती राज एक्ट दी, पंचायती राज रूल 1996 दी बुक ऐ। एह्दे बिच क्लीयर कट लिखे दा ऐ कि जिसलै बी तुसें कोई प्लान बनाना ऐ, ओह् कोरम तुसें पूरा कंप्लीट करना पौना और तां जाइयै थुआढ़ा प्लान होंदा। लेकिन ऐसा नेईं होआ दा। में एह् चीज दस्सां कि जि'यां मेरे चार प्लान बनी चुके न, लेकिन चार दा अज्ज तक एह् दस्सो कि कोई बी कोई रेजोल्यूशन इ'नें असेंगी नेईं साढ़े कोला साइन करवाए दा। और में ओह्दियां कापियां मंगा करना, बार-बार चिट्ठियां देइयै, रेजोल्यूशन दे अपने देइयै, लेकिन ओह् कोई कापी बी उं'दी नेईं देआ दा ऐ। तुं'दे ब्लाक दा केह् नांऽ ऐ? तुं'दी पंचायत केह्ड़ी ऐ? मेरा ब्लाक भलवाल ब्राह्मणा, पंचायत मेरी जड्ड, डिस्ट्रिक्ट अखनूर। देस राज मेरा ते तुस केह् आखदे कि जि'यां कि एह् दावा कीता जा दा ऐ कि पंचायतें गी हालांकि ताकत बी दित्ती गेदी ऐ, काफी ताकतां दित्ती गेदियां, लेकिन तुहां लगदा ऐ कि जेके अगर प्रशासन तुं'दे कन्नै अगर कोआपरेट करे तो तुस बेहतर कम्म करी सकदे ओ? हां, अगर प्रशासन स्हेई तरीके कन्नै कम्म करै तो फिर अस बड़ी ज्यादा डेवलपमेंट करी सकने आं, और जित्थै जरूरत ऐ उत्थै गै कराई सकने आं ना। एह् अपनी मर्जी कन्नै रखदे न, एह् तानाशाही ऐ ना। ओह् बकायदा बीडीओ जेह्ड़ा ओह्दा सैक्रेटरी ऐ, होई सकदा उसी नेईं नालेज होऐ, बीडीसी नेईं। तुं'दा केह्ड़ा ब्लाक ऐ, केह्ड़ी पंचायत? मेरा ब्लाक ऐ परगवाल, और साढ़ियां छे पंचायतां न और इक बीडीसी ऐ। ते और उस नाते कन्नै एह् बी जेह्ड़ी आवाज तुस आखेआ उ'नें कि काफी पैसा लगाया गेदा ऐ, पैह्ली दफा तुस दिक्खने गी आया कि अज्ज सरकार काफी पैसा लगा दी पंचायतां बिच, ग्रावां बिच पैसे लगा दी, ते ओह्दा फायदा पुज्जा दा लोकां तक? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि एह्दे लेई सरकार बड़ी बड़ी अस ओह्दा धन्यवादी करने आं कि जि'नें एह् पंचायतें अंदर इतना बड़ा पैसा देआ दी ऐ। लेकिन में दिक्खना कि जि'यां हून एह् आखदे न कि 21 डिपार्टमेंट दित्ते न, अज्ज तक जेह्ड़ी अस बाह्रली स्टेटें अंदर गे आं, उत्थै इस इक चीज दिक्खी ऐ कि हर डिपार्टमेंट जेह्ड़ा पंचायतें दे अंदर जेह्ड़ा कम्म करदा, भामें पीडब्ल्यूडी ऐ, ओह् पंचायत अंडर प्लान बनांदा, सारे जेह्ड़ी जरूरत होंदी ऐ, इरीगेशन होऐ, ओह् बकायदा प्लान जेह्ड़ा पंचायतें मताबक होंदा। इ'यां गै सारे हर डिपार्टमेंट जेह्ड़ा, ओह् जेह्ड़ा उं'दे प्लान मताबक करदा, जेह्दे कन्नै डेवलपमेंट होंदी ऐ। लेकिन इत्थै अपने ब्लाक दे अंदर असें दिक्खेआ, अपने कुसै डिपार्टमेंट ने असें मदद कीती, इक एग्रीकल्चर जां कोई वेटनरी दा हॉस्पिटल जेह्ड़ा बकायदा उ'न्नै थोह्ड़ी सारी मदद कीती ऐ, बाकी कोई डिपार्टमेंट ने असेंगी 4.5 साल दे अंदर सैह्योग नेईं दित्ता। जी, ते तुस दिक्खी सकदे ओ, इं'दा साफ गलाना ऐ कि हालांकि एह् धन्नवादी ने केंद्र सरकार दे, इ'नें कहना कि काफी पैसा आए करदा ऐ, लेकिन इं'दे कन्नै जो कोआपरेशन जो लोकल डिपार्टमेंट तरफा मिलनी चाहिदी, ओह् नेईं मिला करदी। अगर ओह् मिले ते लोकां गी स्हेई फायदा एह् थ्होई सकदा ऐ। फिलहाल अज्ज दी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन नारायण दत्त कन्नै मी देओ इजाजत, देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम ग्राउंड रिपोर्ट। और ग्राउंड रिपोर्ट दे बिच अस तुहानू एह् दस्सन लगे आं कि प्रशासन किस तरह कन्नै बेबस होई चुके दा ऐ। इसलै अस मौजूद आं रामगढ़ कोला लेइयै जेह्ड़ी सड़क जंदी ऐ बाबा चमलियाल ऐसमपुरा धोड़ी, उस सड़क दी केह् कुछ हालत ऐ। और एह् अज्जा दी निं ऐ, 5 साल, लगातार 5 सालें दी ऐ। कैंकरा पेदा, मिट्टी पेदी ऐ। हालांकि हून इत्थूं गड्डी कड्ढना बी मुश्कल होई गेदा और लोक जेह्ड़े न ओह् सिर्फ पैदल सफर करा करदे न। ओह् हालांकि एह् ऐ कि लोक जेह्ड़े बाह्रा दे ड्राइवर न ओह् गड्डी इस सड़क पर नेईं आह्ना करदे। हालांकि प्रशासन बेबस की लग्गा करदा ऐ, लोक बी साढ़े कन्नै बने दे न, उं'दे कन्नै गल्ल करागे। पैह्ले तुहानू गल्ल करगे उं'दे कन्नै, पैह्ले तुहानू सड़क दी हालत दस्सने आं केह् कुछ हालत ऐ। तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे ओ, इसलै अस रामगढ़ कोला चले आं और इसलै धुप्पसड़ी ग्रां दे कोल पुज्जे दे आं, खोखरे चक्क कोल, और तुस सड़क दी हालत दिक्खी सकदे ओ। एह् कैंकरा केईं साल पैह्ले पाया गेआ, कैंकरा उ'ऐ लेदा दा उ'ऐ लेआ पेदा और लोकें गी इन्नी परेशानी आवा करदी ऐ और प्रशासन बी जेह्ड़ा ऐ ओह् बेबस नजर आवा करदा, खासकर जिस ठेकेदार ने इस सड़क दा कम्म लेदा। लोक बड़े परेशान न, केईं जेह्ड़े ब्लाक दिवस होए न, केईं जेह्ड़े ग्रां दे बिच बैक टू विलेज होए न, उं'दे च गल्ल रक्खी गेई ऐ, लेकिन बनेआ कुछ नहीं। हालांकि इक प्रोग्राम एलजी जेह्ड़े जम्मू कश्मीर दे मनोज सिन्हा हुंदा कार्यक्रम बी इक चमलियाल दे बिच होआ हा, उ'नेंगी दूई सड़क पर लेता गेआ ताकि इस सड़क दा पता नहीं लग्गा और परेशानी नहीं बनै प्रशासन ताएं कि लोकें गी केह् जवाब देना और एलजी गी केह् जवाब देना। साढ़े कन्नै तमाम लोक बने दे न, इत्थूं दे किसान लोक जेह्ड़े रोज जिंदा कम्म ऐ इत्थूं सफर करना, उं'दी केह् कुछ हालत ऐ, उं'दे कन्नै अस गल्ल करगे। केह् नांऽ थुआढ़ा? सतपाल जी। सतपाल जी, कदूं दी परेशानी बनी दी और किन्नी परेशानी आवा दी? जनाब, सानू 5 साल होया जी। 5 साल होया सानू पैदल चलदे, कोई औंदा जंदा नहीं। साडी गौरमेंट आ जेह्ड़ी, चंबलियाल मेला बी बाहरों बाहर कराई ओड़दी ऐ, दूजे रोडें परा। पंज मेले बाहरों बाहर कराए न। रामगढ़ा कोला उत्थै तार लाई ओड़दे न, कोई औना नहीं, कोई जाना नहीं, ते साडे लोक दुखी न। अस पैदल चला दे आं इस बेल्लै बी, दपैह्री पैदल, कोई गड्डी नहीं, टांगा नहीं, मोटरसाइकिल नहीं जनाब। हां जी, अस की नहीं औंदे गड्डी आह्ले, की नहीं औंदे? जनाब, रोड दी हालत बड़ी माड़ी, 5 साल होया टुट्टे दे, 5 साल होया इ'नें बनांदे, कैंकरा कुंकरा सुट्टे दा इ'नें ते कुछ कीती नहीं कार्रवाई जनाब। तुसें सुनेआ होना किन्ना दुख जेह्ड़ा ऐ दस्सा करदे न। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा जी प्रकाश चंद। किन्ने ग्रां लगदे न, कुत्थू कोला लेइयै किन्नी लैंथ ऐ सड़क दी और कदूं न्हाड़ा टैंडर होआ हा? जी, तकरीबन 2018 बिच टैंडर होया। डीसी साहब कोल असी बहुत बारी गए आं, लेकिन डीसी साहब ने साडी कोई केह् ना गल्ल नहीं सुनी। तकरीबन एह् 4.5 किलोमीटर तों लै के 5 किलोमीटर ऐ, रामगढ़ तों लै के एसएमपुर। और एह्दी इन्नी हालत खराब ऐ, इन्नी हालत खराब ऐ कि असीं एलजी, डीसी और एह् जेह्ड़े ऐह्लकार, जिन्ना बी मैह्कमा, एह् कोई ठेकेदार अग्रवाल ऐ, ओह्दी असीं बड़े बारी चर्चा कीती ऐ, साहब, ओह्नू आखो कि इन्नू कंप्लीट करै। एह् अग्रवाल ठेकेदार कोलों एह् डरदी ऐ सरकार, पता निं ओह् किड्डी क बड्डी हस्ती ऐ, जां पता निं की लै के खाद्धे दा इस एडमिनिस्ट्रेशन ने, कुछ लै के खाद्धे दा, कोई इन्हां दा लैन देन होएआ, जिहदी बजह कन्नै असीं जेह्ड़े आं सफर करा करने आं। असीं गौरमैंट अग्गें एहो रिक्वैस्ट कीती, केई बारी लैटर बी लिखे, डीसी जेह्ड़ी पैह्लां अनुराधा ही, उन्हां नूं बी केहा, एलजी आए साडे, बाबा चांबलेआल, उत्थे बी असीं गल्ल कीती। एह् अपनी कमजोरी छपान वास्ते एलजी साहब गी वाया दूसरे रोड तों खड़ेआ, जेह्ड़ा रोड दी कंडीशन अच्छी ऐ। इस रोड पर ओह्नू नेईं आंदा, ना ही किसे नूं लेआंदे न। तकरीबन पंज तों छे मिनिस्टर जेह्ड़े न दिल्ली तों आए, हालांकि इन्हां ने केहा कि 70 औने न इलैक्शन तक, अजें पंज छे आए न। मैं कहना कि सानू आउटपुट ते दस्सन, की दसदे न? ओह्नू कोई बिरयानी खिला के भेजदे न जां ओह्नू कोई अच्छा खाना खिला दित्ता, एसी च ब्हाल दित्ता और ओह्नू ज्हाज दी टिकट लै के बापस भेजता, साडे ते खर्चा चलन लगा, रोड बना निं सकदे। की आउटपुट अपनी दसदे न? किन्ने ग्रां लगदे न, किन्नी परेशानी ऐ, किन्ने संख्या दे लोक इत्थै रौंह्दे न और किन्ने ग्रां लगदे न? इन्नू जी 15 ग्रां लगदे न। इसलै 15 ग्रां दे ग्रां ही जेह्ड़े नाराज न गौरमैंट नाल, और तकरीबन जेह्ड़ी अबादी ऐ, तकरीबन 10-15 ज्हार दी अबादी ऐ इत्थै, और सारे परेशानी बिच न। साडे स्कूल जेह्ड़े बच्चे पढ़दे हे, ओह् घर बैठे दे, गड्डी प्राइवेट स्कूल आह्ली कोनी आंदी। क्यों निं आंदी? कि टुट्ट भज्ज बड़ी होंदी ऐ, और इस रोड दी बजह कन्नै सानू इन्नी मुश्कल आई दी ऐ, इन्नी कन्नै इत्थूं लोक न जेह्ड़े ओह् कमरे कराए पर लेइयै र'वा करदे बच्चें गी पढ़ाने ताईं, क्योंकि इत्थै गड्डी निं आवा करदी। जनाब, एह्दी एजुकेशन दी बजह नाल जेह्ड़े केईं लोक जेह्ड़े न कराए पर बई पर चली गे, कोई बामना दी बड़ी चली गे, कोई जम्मू चले गे, सिर्फ इस्सै, इत्थै रोड है निं, बच्चेआं दी एजुकेशन चाहिदी ऐ, क्योंकि कंपीटिशन बड़ा, बड़ी मैरिट बिच लैंदे न अजकल। इत्थै बिल्कुल सानू जेह्ड़ा, सानू बड़ी मुश्कल आवे करदी ऐ, बहुत। सरकार रोजा दे रोज नमें-नमें आर्डर कड्ढा दी ऐ और आखा करदी ऐ कि लोकें धोड़ी अस पुज्जा करदे आं, लोकें दे मसले हल करा करदे आं, दावे बड़े-बड़े करा करदी ऐ, लेकिन तुसें इं'दी जबानी गै सुनेआ लोकें दी, कि कुछ लोक गला करदे न, लोक ते इस परेशानी, खासकर कुछ किलोमीटर दा एह् रोड ऐ जेह्ड़ा लोकें गी दुखी कीते दा, और केईं दफा लोकें जेह्ड़ी आवाज जेह्ड़ी ऐ ओह् सरकार धोड़ी पजाई ऐ, लेकिन कोई सुनवाई निं होई, लोक दुखी न। एह् कुतै ना कुतै अगर गल्ल करचै, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा बलबीर सिंह जी। थुआढ़े जेह्ड़े इद्धर दे DDC, BDC, DDC chairman बी बने दे न, हां जी। एमएलए बी रेह् दे न इत्थै, लोक थुआढ़े बड़े प्रोटेस्ट बी दिक्खने गी लब्भा करदे न। हां जी। क्या थुआढ़ी आवाज निं कोई चुक्का, ओह् बी फेल होई चुके न? सब फेल हो चुके हैं जी। कोई सुनवाई है ही नहीं बिल्कुल भी है। कि जेह्ड़े हून 22 तरीक मेला लग्गना ना, इत्थै कोई नहीं आएगा बिल्कुल भी है। अगर तार लग जानी है, जित्थै रोड चंगा है, उस साइड उ'नें भेज देने न। बापसी भेज देने, जंदे भेज देने बस। अच्छा, पैह्ले अगर मेले दी गल्ल करचै ते जदूं पैह्ले मेले होंदे हे ते रोड च, रोड स्हेई ऐ उसदा। रोड स्हेई करदे हे? ओह् स्हेई करदे हे। हून कोई रोड नहीं स्हेई करदा बिल्कुल भी। ओह् कब बिल्कुल खत्म हो गया। खत्म हो गया। खत्म हो गया। औना जाना बंद हो गया बिल्कुल। अज्ज तुहानू बी दिक्खा दे हे, सैकल पर पैदल जा करदे। पैदल, पैदल जा करदे। रस्ता ही नहीं है, सैकल केह् करना? साढ़ा रस्ता नहीं है ते पैदल केह् जाना, केह् करना होर? भाई दुखी हो गए हैं। दुखी हो। केह् चांह्दे तुस, केह् आखगे सरकार? असीं आखगे भाई कि असें सड़क बननी चाहिदी किसे तरीके नाल। जां अस इत्थै आए हो गए। ठीक है नी? साढ़े अज्ज तक मैं नहीं दिक्खेआ कि सड़क बनदी। केह् लगदा कि तुहानू कि ठेकेदार हावी होआ दा प्रशासन दे उप्पर जां ठेकेदार? ठेकेदार ने एह् गल्ल कही है कि महंगाई बहुत ज्यादा हो गई है, ते मैं नहीं कर सकता है। डीसी ने कहा कि जे नहीं कर सकता है ते तेरा जेह्ड़ा, ओह् केह् आखदे, लाइसेंस, ओह् जब्त कर लैने आं, जां मौज कर फिर। ते हैनी होआ जब्त? हैनी है ते जब्त नहीं होआ। अच्छा। पता नहीं गल्ल की है, की उन्नू कुछ खुआ ओड़े, समझ नहीं आई मैनू है। बिल्कुल, तुसें परेशानी लोकें दी सुनी होनी ऐ, और केह् परेशानी जेह्ड़ी ऐ इ'नें गलाई ऐ कि रोड गी लेइयै लगातार 2018 दी अगर गल्ल करचै ते इस रोड दा टैंडर कीता गेआ हा, लेकिन टैंडर दे बाद दी अगर गल्ल करचै, रोड पर ना मात्र दे करीब गै जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा ओह् कीता गेदा, मिट्टी सुट्टी गेई, कैंकरा पाया गेआ, ओह्दे बाद जेह्ड़ा कम्म नेईं होआ। और लोकें दे कन्नै कन्नै अगर गल्ल करचै ते स्टूडेंट तबका जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा परेशान होआ करदा। पैह्ले अगर गल्ल करचै ते जि'यां इलाके दे बिच दो मेले बड़े बड्डे होंदे न, बाबा सिद्ध गौरिये दा और बाबा चमलेआल दा, ते आले दुआले दियां जेह्ड़ियां सड़कां हां उ'नेंगी जेह्ड़ा ऐ, उं'दे पर लुक्क पाई जंदी ही, खड्डे भरे जंदे हे, लेकिन प्रशासन बेबस लब्भा करदा, खासकर इस ठेकेदार दे अग्गें। लोकें दा इ'यै गलाना ऐ कि साढ़ी जेह्ड़ी उम्मीद ही हून ओह् प्रशासन दी बक्खी दा टुट्टी गेदी ऐ। और केईं दफा असें जेह्ड़े कार्यक्रम जेह्ड़े सरकार दे दे होए न, उत्थै उम्मीद चुक्की ऐ, असें गल्ल चुक्की ऐ, उम्मीद बी ऐ, लेकिन हून सानूं कोई उम्मीद निं लब्भा करदी कि साढ़ी सड़क जेह्ड़ी ऐ ओह् बनग। कन्नै गै कन्नै एह् बी जिम्मेदार लोक जेह्ड़े आले दुआले पंचायतें दे सरपंच न, पंच न और कन्नै गै कन्नै डीडीसी, बीडीसी जेह्ड़े इं'दे इलाके दे लोकें दे वोट लेइयै बने दे न, उं'दा बी कुतै ना कुतै फर्ज बनदा कि लोकें दी सुध लैती जा, लेकिन ओह् बी बेबस लग्गा करदे न, खासकर इस ठेकेदार दे अग्गें। ते जिला प्रशासन ते पैह्लें गै घुटने टेकी चुके दा ऐ और लोकें दी जेह्ड़ी परेशानी जेह्ड़ी ओह् दिनों दिन बधदे जा करदी। ते लिहाजा लोक इ'यै मंग करा करदे, अगर प्रशासन साढ़ी आवाज़ सुनै और साढ़े धोड़ी पुज्जै ते साढ़ी इक सड़क ऐ मेन। आखदे न कि ग्राएं दी सड़कां ते गलियां अगर स्हेई हैन ते ग्रां जेह्ड़ा डिवैलपमैंट दी बक्खी जंदा, लेकिन जिस ग्रां दे बिच सड़क दी एह् हालत होऐ, ओह् ग्रां कदूं उट्ठग? लोक जेह्ड़े न ओह् दिनों दिन पिछड़े होंदे जा करदे न। लोक इ'यै मंग करा करदे न कि प्रशासन साढ़ी सड़का अ'ल्ल ध्यान देऐ, एलजी प्रशासन साढ़ी सड़का अ'ल्ल ध्यान देऐ, ताकि साढ़ी जेह्ड़ी हालत ऐ ओह् ठीक होई सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। कठुआ में पानी की पाइपलाइन से एक मरा हुआ सांप निकला, लोगों में आक्रोश, लोग गंदा पानी पीने को विवश। बडगाम और मागाम के आसपास के इलाकों में मेडिकल दुकानों का अचानक निरीक्षण, कानून का उल्लंघन करने पर सात दुकानों को सील कर दिया गया। मागाम के ड्रग कंट्रोल ऑफिसर पीरजादा तसद्दुक हुसैन के नेतृत्व में जांच की गई। टंगमर्ग में हाईटेक पॉली ग्रीन हाउस में तरह तरह की सब्जियों के पौधे उगाए जा रहे हैं। किसानों और काश्तकारों के लिए फायदेमंद। विभाग की ओर से इस सुविधा से किसान काफी खुश। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं अरनिया ते इत्थै जेह्ड़ा किसानां गी बड़ी परेशानी आए करदी ऐ। किसानां दा आखना ऐ कि इस वक्त जेह्ड़ा फसल दी रुपाई दा समें जेह्ड़ा ओह् होई चुके दा, पर जेह्ड़ा किसानां गी जेह्ड़ा पानी जेह्ड़ा नैह्र दा ओह् नेईं लब्भे करदा। उं'दा आखना ऐ कि जेह्ड़ा नैह्र दा पानी ऐ ओह् जेह्ड़ा पिच्छे ही तक ही जेह्ड़ा ऐ अग्गें तक जेह्ड़ा पानी ऐ ओह् नेईं पुज्जे करदा, जेह्दे कारण जेह्ड़े किसान न ओह् काफी निराश ऐ। उं'दा एह् बी आखना ऐ कि ओह् अपनी फसल जेह्ड़ी ऐ, जेह्ड़े अपने उ'नें ट्यूबवैल खेतां बिच लाए दे न, उं'दे कन्नै जेह्ड़े अपने खेतां बिच ओह् सिंचाई जेह्ड़ी ऐ ओह् करे करदे न, पर बिजली दे लगातार जेह्ड़े कट लग्गे करदे न, 6 तो 7 घैंटे जेह्ड़े सीमावर्ती इलाके बिच कट लग्गे करदे न, ओह्दे कारण बी जेह्ड़े किसान न उनकी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् पेश आए करदियां। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै सीमावर्ती इलाके दे जेह्ड़े किसान न उं'दे कन्नै गल्लबात करदे आं, केह् केह् परेशानियां जेह्ड़ियां उं'दे गी इस समें आए करदियां। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? तरसेम लाल। तरसेम लाल जी, नैह्र दा पानी पुज्जे करदा इत्थै थुआढ़े? नैह्र दा पानी इन्ना चिर पुजदा जिसलै साढ़ियां कनकां होंदियां न खड़ोती दियां ते कनकें च पौंदा ऐ, जिसलै मुंजी दी बारी आंदी ऐ, सानूं पानी बिल्कुल निं लभदा। ते केह् कारण ऐ जेह्ड़ा इत्थै पानी निं पुज्जे करदा? पिच्छें गै रेही जंदा, की पता की कारण ऐ। ओह् नैह्र गै निं, गौरमैंट गी पता होना भाई की ऐ, कैह्ली निं पजांदे इत्थै पानी। ते जेह्ड़ी एह् थुआढ़े नैह्र बनी दी ऐ ते एह्दे सैर सफाई, साफ सफाई होंदी ऐ नेईं? एह् सफाई इ'नें इ'यां माड़ी मुट्टी कीती ऐ। जाओ दिक्खो जाइयै, सारी नैह्रा च गंद गै पेदा ऐ। पानी लंघने दा कोई साधन गै नेईं ऐ। ते किन्नी परेशानी आंदी ऐ, मतलब कि परेशानी बड़ी आवा दी ऐ, ना कुसै गी पानी थ्होआ दा, ना एह् कि जेह्ड़ियां मोटरां न, उप्परा बरखा निं पवा दी, मोटरें थल्लै पानी है निं। एह्दे कन्नै केह् करङन लोक? हून जेह्ड़ा तुसीं नमीं फसल दी रुपाई करे करदे ओ ते लाइट दा बी बड़ा कट ऐ, ते दिन पर दिन फसल दा टाइम अग्गें लंघे करदा। आहो, कट ते लग्गने गै लग्गने न। जिसलै कट लग्गी गे ते फिर ते भलेआं गै 2 घैंटे औनी, 2 जानी, 2 घैंटे औनी, 2 जानी, ते ओह्दे कन्नै किन्ना कट होना? ओह्दे कन्नै कक्ख निं होना। ठीक ऐ, तुसीं केह् डिमांड करदे ओ सरकार अग्गें? डिमांड एह् करदे आ भई नैह्रा पानी औना चाहिदा, नैह्रा पानी आवै ते लोक, जिमींदार खुशहाल होई जंदा, होर केह् ऐ। जी, साफ तौर च साढ़े कन्नै कुछ किसान ते उं'दा इ'यो आखना ऐ कि सरकार अग्गें बी अपील कीती ऐ कि जेह्ड़ा नैह्र ऐ, एह्दे बी जेह्ड़ा पानी आना चाहिदा, ताकि जेह्ड़ा किसान गी जेह्ड़ा फायदा जेह्ड़ा ओह् पुज्जी सके और किसान दा जेह्ड़ा बिजली दा बिल ऐ, ओह् बी जेह्ड़ा कुछ बची सके। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? वीर सिंह जी। वीर सिंह जी, केह्ड़ी केह्ड़ी फसल लाई दी ऐ तुसें इत्थै? फसल मांह् बी लाए दे जी, भिंडी बी लाई दी जी। मुंजी बी, हून मुंजी दी त्यारी ऐ जी, पीली फसल खत्म होई गेई। ते पानिया दी बड़ी आवाजारी ऐ जी। हून जेह्ड़ा टैम जा दा, डंगर बी त्रेहाए रवा दे जी। थाएं थाएं खज्जल होने पवा दा जी। नैह्रा ते पानी औंदा गै निं, उक्का मुक्का जी। पता निं कनेही गौरमैंट ऐ जी, जिलेदार कनेहा ते इत्थै पिच्छे पंसारिये पंसूरिये कनेह् न जेह्ड़े नैह्रा दी देखभाल नेईं करदे जी। ते नैह्र दा पानी जेह्ड़ा किन्नी देर दा बंद होए दा? ते 20-25 साल होई गे जी पानी इद्धर आए दे गै। मतलब नैह्र बनी दी ऐ, 20-25 साल दा पानी निं आया। पानी नेईं आया जी। हां, ते फिर तुसीं अपना कि'यां पानी खेतां बी लांदे? एह् पानी जी तरले मारा दे, भुक्खे मरा दे लोक जी। कोई बोर करांदा, ऐगती करांदा ते अगले साल खराब होई जंदा। ओह् फिर जेह्ड़ा कोई पैसा होंदा उत्थै लाई ओड़दा ते भुक्खे मरा दे जी, तरले मारा दे। हून जेह्ड़े दिन जा दे न, डंगर बी त्रेहाए रवा दे जी। हां, ते लाइट दी किन्नी प्रॉब्लम ऐ? लाइट बी जिसलै कट लग्गी जंदे न, फिर ते उक्के मुक्के खत्म होई जंदे न जी। ते केह् डिमांड करदे ओ सरकार अग्गें? सरकार अग्गें इ'यै डिमांड करदे जी, नैह्रा पानी अज्ज सानूं थ्होई जाए ते सब कुछ ठीक ऐ जी। जी, साफ तौर च एह् किसान हे, इं'दा बी आखना ऐ कि जेह्ड़ा नैह्र दी सफाई ऐ, ओह् लंबे समें तो जेह्ड़ी ऐ इस बार्डर क्षेत्र बी नेईं कीती गेदी ऐ, जेह्दे कारण जेह्ड़ा पानी ऐ ओह् पिच्छे तक ही ऐ और अग्गें जेह्ड़ा पानी जेह्ड़ा नेईं पुज्जे करदा। ओह्दा मुक्ख कारण जेह्ड़ा इ'नें दस्सेआ कि नैह्र दी जेह्ड़ी ऐ सफाई बिल्कुल निं कीती गेई, जेह्दे कारण किसान जेह्ड़ा काफी निराश लब्भे करदा। ओह्दा एह् बी आखना ऐ कि जेह्ड़े पशुएं गी जेह्ड़ा पानी पलाना होंदा, ओह् बी जेह्ड़ा इत्थै उपलब्ध जेह्ड़ा नेईं होई पाए करदा, क्योंकि बिजली दे जेह्ड़े कट्ट लगातार गर्मी बधने दे कारण लगातार कट्ट जेह्ड़े न ओह् बधी चुके दे न, जेह्दे कारण किसान अपने खेतां बिच बी जेह्ड़ा पानी ऐ ओह् जेह्ड़ा नेईं पुजाई पाए करदा। कुछ होर किसान बी हैन, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? अजय कुमार जी। अजय कुमार जी, केह् आखना चाहोगे, किन्नी परेशानी ऐ? महाराज, सानूं पानियै दी ते बड़ी परेशानी ऐ। साढ़ी पैली जित्थै ट्यूबवैल लग्गे दा ऐ, ट्रांसफार्मर साल होई गेआ उत्थै गेदे। नेईं कोई भेजा दा, बथ्हेरे फोन करने, ओह् आखदे साढ़े फंड च पैसा है निं, कुत्थूं भेजचै? पर अस 20 बारी फोन करी चुके आं, जेईएं गी, डबलियें गी। ऑपरेटर घर सुत्ते दे न जंदरे मरियै। ऑपरेटर जिसलै ट्यूबवैल चलदा, ओह् आनियै खराब करी ओड़दे न। आनियै पंगा लैंदे, खराब करी ओड़दे, आखदे घर, ओह् आखदे, अस इत्थै सौचै निं। ओह् उ'नें, यानी कि ऑपरेटरें गी बी एह् आखदे न भला ट्यूबवैल रौह्न खराब, अस घर सौचै। ते जेह्ड़ी नैह्र ऐ, जेह्ड़ी नैह्र ऐ, नैह्र जेह्ड़ी ऐ, ओह् नैह्र कड्ढी ऐ, पंडोरियें कोला लग्गी ऐ। पंडोरियें कोला लग्गी ऐ, 10 बंदे लाए दे मुड़े, जद तक उ'नें इक्को ध्याड़ी च नैह्र कड्ढी ओड़ी ऐ। ते हून एह् मगर थोह्ड़ा पानी छड्डे न, जेह्ड़े पंडोरियें पिच्छें कूह्ल ते पल्लै पल्लै पानी लाई बैठे न। साढ़े हून कोई पानी निं आवा दा। केह् कारण ऐ? साढ़ी नैह्र टुट्टी गेदी ऐ, थाएं थाएं गले न। नैह्र सब कड्ढी ऐ, सब टुट्टी दी ऐ नैह्र। कोई नैह्र इ'नें बनाई गै निं। जिस मौके जा दिक्खो, जि'यां तुस बिल्कुल इ'यां इ'यां सफाई कीती माड़ी जेही, दराटी कन्नै अग्ग उग्ग लाई बैठे। ते ठेका खरै करोड़ें रपेऽ दा कीते दा ऐ। 10 बंदे यानी कि पंडोरियें कोल लग्गियै ते मूले जाकर नैह्र कड्ढी ऐ। ते नैह्रा पानी आवा दा, पिच्छे पिच्छे आवा दा, अग्गें नैह्र जेह्ड़ा ओह् सब, जेह्ड़ियां साढ़ियां फसलां न, ओह् जेह्ड़ी सब्जी लाई दी, उं'दे च पता खराब होआ दियां न। ते हून जेह्ड़ा किसान ऐ, ओह् कि'यां अपने खेतां च पानी लाए करदा? हून अस बी मोटरें दी त्यारी करा दे आं। मोटरां ला दे आं, कोई बोर चला दा, कोई नेईं चला दा। ते बिजली दे कट्ट बड़े बधी गेदे। बिजली दे कट्ट, हून कट्ट ला दे न, हून बत्ती अग्गें बड़ी आवा दी, हून बत्ती आवा दी है निं। ते हून अस केह् करचै? बोर करा दे आं, दुहारे जिमींदार पैसे चुकदा ऐ, इ'नें कोई दुहार बी निं दिंदा जिमींदार, कु'न देआ दा जिमींदार दुहार? ते हून तुस केह् डिमांड करदे ओ? हून अस इ'यै आखने आं गौरमैंट गी, जेह्ड़ा ट्यूबवैल जेह्ड़ा एह् ठीक करन, नैह्र जेह्ड़ी ऐ सफाई करन, ते यानी कि नैह्रा पानी अग्गें साढ़े बार्डर पर आवै। अगर बार्डर दे अग्गें बार्डर पर रौह्ने आह्ले अस, ते पिच्छें पिच्छें पूंजियां लग्गी गेइयां न, साढ़ियां हल्ले पनीरियां राह्नियां न असें, ते अस केह् करचै? एह् साफ तौर ते क्षेत्र दे किसान हे, इं'दा इ'यो आखना ऐ कि नैह्र दी होई पाए कारण जेह्ड़ा ऐ, पानी जेह्ड़ा अग्गें नेईं पुज्जे करदा, जेह्दे कारण किसान जेह्ड़ा काफी निराश ऐ। उं'दा एह् बी आखना ऐ कि लगातार जेह्ड़े इलाके बी ट्यूबवैल लग्गे दे न, अद्धे तो ज़्यादा ट्यूबवैल जेह्ड़े न ओह् खराब पेदे न, जां ते किसे दा ट्रांसफार्म नेईं ऐ, जां ते कोई मोटर जेह्ड़ी ट्यूबवैल दी ऐ ओह् सड़ी चुकी दी ऐ। पर विभाग जेह्ड़ा इस होर बी जेह्ड़ा कोई ध्यान जेह्ड़ा नेईं देआ करदा, जेह्दे कारण जेह्ड़े बार्डर क्षेत्र दे किसान न ओह् काफी निराश ऐ, क्योंकि इस वक्त जेह्ड़ा फसल लाने दा समें जेह्ड़ा आई चुके दा ऐ और रुपाई दा बी समें आई चुके दा ऐ। किसानां गी इस वक्त सब तो जरूरी जेह्ड़ा अपने खेतां बिच जेह्ड़ा पानी चाहिदा ऐ, ओह् पानी जेह्ड़ा किसानां गी नेईं लब्भे करदा, जेह्दे कारण जेह्ड़े किसान काफी निराश लब्भे करदे न। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तों दिनेश सूदन। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। और डोगरी प्रोग्राम दे बिच तुसें गी इक बड़ी इक खुशखबरी रियासी थमां देने गी अस जा दे आं। उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे अधीन जेह्ड़ा कम्म इस बेल्लै चला दा रेलवे दा, ओह् इस बेल्लै मुकम्मल होने दी कगार उप्पर ऐ, यानी कि त्यारियें गी अंतिम जेह्ड़ा रूप दित्ता जा दा ऐ। हून खुशियां जरूर बनाई जा दियां, की के इक बड़ी बड्डी चुनौती ही इंडियन रेलवेज आस्तै इस परियोजना गी सफल करना, और सफल करी जाई चुकी दी ऐ। मेरे कन्नै लोकल इत्थां दे बाशिंदे मौजूद न, नितिन मुकेश होर। एह् लोकल जेह्ड़ियां जरूरतां होंदियां रियासी शैह्र दे बिच लोकें गी, युवाएं गी, ओह्दे पर आवाज़ म्हेशा चुकदे रौंह्दे। लेकिन इक पाजिटिविटी इक जेह्ड़ी ऐ इस बेल्लै गल्ल बनी चुकी दी ऐ, रियासी आस्तै इक बड़ी बड्डी गर्व दी गल्ल ऐ, पूरे जम्मू कश्मीर, पूरे देश आस्तै इस बेल्लै गर्व दी गल्ल ऐ कि उधमपुर श्रीनगर बारामूला रेलवे लिंक जेह्ड़ी एह् परियोजना ही, ओह् पूरी करी जाई चुकी दी ऐ। नितिन मुकेश जी, रियासी दा, रियासी हैडक्वार्टर दा रेलवे स्टेशन जेह्ड़ा ओह् ग्रां मोड़ गी जेह्ड़ा ओह् घोशित कीता गेआ और बिल्डिंग बी त्यार होई चुकी दी ऐ। हून दिक्खा दे आं कि लाइटिंग बगैरा फिट होआ दी ऐ, हून रंग रोगन जेह्ड़ा ओह् कीता जा दा। किन्नी खुशी मसूस होंदी ऐ तुसें गी, इक बड़ी बड्डी उपलब्धि जेह्ड़ी पूरी दुनिया जेह्ड़ी ऐ ओह् इस प्रोजेक्ट दे उप्पर निगाह बनाइयै रक्खी दी ऐ। मुकम्मल। बड़े बड़े चिर दी जेह्ड़ी लोकें दी ख्वाहिश ही कि साढ़े जेह्ड़ा रेलवे स्टेशन दा जेह्ड़ा कम्म ऐ, डिस्ट्रिक्ट रियासी पैह्लें ते इक डिस्ट्रिक्ट ऐ, दूआ ओह्दे इक निक्के जेह् ग्रांऽ बिच दा जेह्ड़ा रेलवे स्टेशन बनना, मतलब बड़ी बड्डी अपने आप बिच गै बड़ी बड्डी गल्ल ऐ कि ग्रां मोड़ जगह दा नाम हा, जेह्ड़ा रियासी डिस्ट्रिक्ट दे बिच पौंदा। ओह्दे बाद जेल्लै इद्धर रेलवे स्टेशन दा जेल्लै लोकें सुनेआ हा कि रेलवे स्टेशन होग, ते मतलब ओल्लै बी श्योर निं होंदा कोई कि मतलब होना कि नेईं होना बी पता निं हा। मगर अज्ज जिसलै अस इद्धर एह् बिल्डिंगां दिक्खा ने, इद्धर क्वार्टर बने दे, मतलब हर तरह दी कायाकल्प होई दी, कायाकल्प होई दी। मतलब हर तरह दा इ'नें, मतलब, कायाकल्प करी ओड़ी दी इद्धर, मतलब नक्शा ही चेंज करी ओड़े दा साढ़े ग्रां दा। इ'यां लग्गा दा कि हून अस बी कुतै इक, मतलब, अच्छे स्विट्जरलैंड, मतलब अच्छी जगह बिच आई आं कि जिद्धर असें बी लगदा कि थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा लोकें दा इ'यां, मतलब, बेरोजगारी ज्यादा लगदी ना, मतलब कुछ खाने पीने लेई दकानां खोह्ल्लो कोई, कि'यां बी करियै गड्डियां चलाग, आटो रिक्शा चलाग, रौनक बधी। हजारें लोकें गी इत्थै रोजगार थ्होना, एह् ते साढ़े लेई बड़े सौभाग्य दी गल्ल ऐ कि में इस सरकार गी, मतलब, इक बधाई दिन्ना कि जि'नें इत्थै इस प्रोजेक्ट गी कंप्लीट कराने आस्तै, जल्दी कोला जल्दी कंप्लीट होऐ ते असें इन्ने कार्य चलाए। दिक्खो, अज्ज पटरियां त्यार होई दी पेदियां, सिर्फ बिछानियां ते कम्म चलाना ऐ। हां जी। एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ कि साढ़े जेह्ड़ा ग्रां बिच, इक निक्के हारे ग्रां गी डेवलप करने आस्तै, आखदे जिसलै बी बड्डे बड्डे प्रोजेक्ट जेह्ड़े बनदे, ओह् लोकें दी बेह्तरी आस्तै बनदे। हां जी। ते में इस गल्लै गी बिल्कुल मन्नना कि जेह्ड़ा एह् प्रोजेक्ट बनेआ, जेह्ड़ा इद्धर रेलवे स्टेशन बनेआ ऐ, ते लोकें दी बेह्तरी आस्तै बने दा, लोकें लेई बने दा। लोक इद्धर आइयै गै रोजगार जेह्ड़े कमागे। दिक्खो, हून जिसलै अस बाह्र जन्ने कुतै रेलवे स्टेशन, कुतै बी इद्धर जम्मू दा बाह्र जन्ने जिसलै, ते रस्ते बिच कोई चाह् पलाने आ दा, कोई कि'यां आ दा, हर ज्हारां बंदें गी रोजगार जेह्ड़ा ओह्दे अंदर लगदा ऐ। ते एह्दे लेई साढ़े लेई बड़ी गर्व आह्ली गल्ल ऐ कि साढ़े डिस्ट्रिक्ट रियासी, सब तों बड्डी गल्ल ते एह् ऐ कि अस जिस डिस्ट्रिक्ट बिच रौह्ने, मां कालका दे चरणें बिच ग्रां मोड़ पौंदा ऐ ते ग्रां मोड़ बिच एह् रेलवे स्टेशन बना दा। एह् साढ़े लेई बहुत बड्डी गल्ल ऐ कि साढ़े जेह्ड़े ग्रां, निक्के हारे ग्रां बिच इक रेल दा बड्डा प्रोजेक्ट आने दे बाद, ओह्दे बाद इत्थै रेलवे स्टेशन आना, में आखना एह्दे, मतलब, एह्दे कन्नै लोकें गी खुशी होनी चाहिदी कि असें कम से कम अस ऐसे, मतलब, लैवल उप्पर पुज्जी आं कि असें बी लग्गा दा कि साढ़े जेह्ड़े ग्रां बिच जेल्लै रेलवे स्टेशन बनियै त्यार होग, मिगी लग्गना रियासी दी इक शान जेह्ड़ी, ओह् एह् रेलवे स्टेशन लग्गना, क्योंकि जेल्लै एह्दा पुल दा जेह्ड़ा कार्य पूरा खत्म होई जाग, एह्दे पर लाइटिंगां लग्गियां, तुस मिगी सनाओ, जेल्लै भागे दा बंदे दी नजर पौग ना इस साइड, में आखना उ'न्नै झगमग होई जाना, दिखदे रौह्ना कि क्या रेलवे स्टेशन बने दा। रौनक बनाई दी। हां जी, हां।